जय जोहार संगवारी हो। तीन झन भाई मन कमेंट करे हेवय अपन नाम लेहे बर। त सबसे पहली हवय तुलाराम कश्यप, तिफरा बिलासपुर से, अउ दूसरइया हवय दिलीप पटेल, खोहा जांजगीर से, अउ तीसरा नाम हवय किशन कुमार वर्मा, भिंभौरी से। त आप सब झन ला दिल से धन्यवाद। आप सब झन हमर वीडियो ला देखथा, तेखर बर बहुत बहुत धन्यवाद। अरे भाई करिया, मोर पास एक ठन अच्छा आइडिया हेवय। कैसे आइडिया हेवय बे? महू ल बता ना। अबे मैं ह कहत रहे हंव कि हमन ह पिकनिक में चलथन, मजा आ जही भाई, अइसनहा जाड़ म पिकनिक मनाए के। हाँ भाई, सही तो कहत हस। महू ल पिकनिक म जाए के बिक्कट शौक हेवय बइहा। पिकनिक म तो जाबो कहत हस, फेर कहाँ जाबो पिकनिक मनाए बर, कुछ सोचे हस? अबे सोचना का हे बे, जंगल कोती जाबो न बे। अरे वाह भाई, मजा आ जही। अबे पिकनिक म जाए बर पैसा लगथे, अइसने मजा नइ आ जाए पिकनिक के। त कतका कतका बरारे ल पड़ही रे? जेन जेन दारू पीही तेन तेन ला 1-1000 देहे ल पड़ही, अउ जेन दारू नइ पीही ओमन ला 500-500। त राजी हवा ना तुमन सब कोई? हाँ। अबे त कामा जाबो बे, कुछ सोचे हस? ट्रैक्टर में जाबो ना बे। अबे अइसना में तो फेर ट्रैक्टर वाला के अलग किराया देहे ल पड़ही बे। अबे नइ देहे ल पड़े बे, ट्रैक्टर वाले ल खवा पिया देबो ना बे ओही डहर। हाव, ठीक तो कहत हस भाई। अउ कब जाबो त रे? अबे काल जाबो ना रे। अउ कोनो जाने वाला होही हमर साथ पिकनिक में जाए बा, ओहू मन ला बोल दिहा। अरे भाई, दुबई से मोर एक झन दोस्त आने वाला हे काल, त मैं ह कहत रहे हंव, ओहू ल लेग जाबो का? अरे हाँ हाँ, बिल्कुल, काबर नइ लेगबो। अबे, एक बात बता। पूछ पूछ, बेहिचक पूछ। अबे ते ह एतका धुरिहा के कैसे दोस्त बना दे रहेस बे? अरे हमन ह दुनों कोई पबजी खेलत रहेन ना रे, त वही मिले रहिस ओहा। बहुत प्रो प्लेयर हवय पबजी के ओहा। हाँ? सही में भाई? तबे त, तोला का मजाक लगत हे बे? ये तुम हमको कैसे कैसे गाड़ी में पिकनिक में ले जाती, हमारे उधर तो पिकनिक बस से जाती। तोर काय नाम हे बे? हमारा नाम हबीबी होती। अबे साले, तोर दुबई में जात होही इसने बस में पिकनिक, हमन तो सिर्फ ट्रैक्टर में जाथन। अच्छा अच्छा, ठीक है, हम ट्रैक्टर में भी काम चला लेती। ओदे ओदे भट्टी आगे, रोकबे बे ओई तीरा। कोन कोन का का पीहा रे, फेर मैं लेके आत हूँ, बता देवा। अबे सब झन बस सादा पौवा ले आबे बे, जाते हैं। हम सादा का दारू नहीं पीती, हम सिर्फ महुआ का दारू पीती। लेकिन भट्टी में तो महुआ के दारू नहीं मिले। चल वही कती गांव में ले लेबो तोर बा। तो सब चीज ला ला डरे ना बे। अउ कुछ सामान उमान थोड़ी छूटे हे तहाँ ले बे? नहीं नहीं, कुछ नहीं छूटे हे, सबो सामान मन ला ले आए हन। तुम्हारा चिकन का खुशबू तो मस्त आती, हमारे उधर ऐसना चिकन नहीं बनती। वाह, क्या खुशबू है। अबे साले, ये चिकन कतकी कन दिखत हे बे? कै किलो लेके आए हस ते ह बे? 5 किलो तो लेके आ रहे हो बे। अबे साले, इतकी कन ह कैसे पूरही बे? अरे, 5 किलो चिकन को तो हम अकेले खा जाती। तोला तो मैं ह 10 किलो लाए बर कहे रहे हो बे, फेर ये का तैं ह 5 किलो लाए हस? अरे भाई, वो का हे ना, पैसा ह कम पड़ गिस। तुमन तो साले वो दारू ले एत्ते कन मंगा लिए हव, त चिकन बर कम पड़ गिस। अरे, पैसा कम पड़ती तो हमको बोलती, हमारे पास बहुत पैसा होती। अरे वाह हबीबी भाई, देखे बे मोर दोस्त ला, फुल पैसा वाला दोस्त बनाए हो। हाँ? ठीक है, तुम हमसे अभी पैसा लेती और ऑनलाइन ऑर्डर करके चिकन मंगाती। तेहा ऑर्डर कर ले रही, तब तक एक एक पैग मार लेथन। लेवा बे, बन गे। सब कोई एक एक ठन उठावा अपन अपन बा। चीयर्स। चीयर्स। अबे एतका पानी टाइप कैसे लगिस हे दारू ह बे? कहाँ लाए रहिस बे? अबे, वही बीच में पड़े रहिस, तेने भट्ठी ल तो लाए हो बे। अब मोला का पता रहिस हे, वो साले मन पानी मिलाए वाला दारू दिही कहिके। रुक, जाए के समय बताबो मन ला। अरे तुम हमारे लिए महुआ का दारू काहे नहीं लाती? हमको ये देसी वेसी का दारू पसंद नहीं आती। लगथे ऑर्डर वाले ह आगे हे, मैं लेके आत हूँ, तुमन इही करा रहिहा। ए रे, ले आए बे। अरे वाह, ये तो मस्त लेग पीस, लेग पीस दिखत हे रे। अबे मैं ह लेग पीस, लेग पीस मंगाहूँ त लेग पीस नहीं लाही का बे? लेवा बे जल्दी, एक आध पैग अउ बनाहा त। मोर नशा ह उतरे उतरे टाइप लागत हे भाई। लेवा बे, दूसरा वो पैग ह बन गे। लेवा त जल्दी जल्दी मारथन, फेर घर चलथन। रात हो जही त फेर जंगल के जानवर मन ह फेर इही कती आ जही। अरे वाह भाई, ये दरिक के दारू में थोकन नशा चढ़िस हे।